थौं छलपोल छिकपिं झीत थुकथं मुने ज्या याये निंतिं छगू अज्याःगु धार्मिक द्वह निमित्त झीत प्राप्त जुयाच्वन कि कठिन, महान कठिन चीवर दानया अवसर झीत चूलानाच्वन। थ्व चूलाःगु अवसरयात छलपोलपिं झी सकसिनं भरमग्दुर सदुपयोग याये फुगु अवस्था दयेमाः। थुकियात झीसं गुलि सदुपयोग याये फत, उलि महान पुण्य झीसं सञ्चय याये फइगु जुयाच्वनसा, जिं न्हाचः सुरु हे प्रथम दान सुत्त अंगुत्तर निकाय गुगु दान वग्ग अन्तर्गत उल्लेख जुयाच्वंगु छपु गाथा, सद्धा हिरियं कुसलञ्च दानं धकाः न्ह्यब्वया। थ्व गाथां छलपोल छिकपिं झीत कनाच्वंगु व नैतिकतां भय्ब्यूगु व नैतिक शिक्षायुक्त गाथा व सन्देश धकाः धइगु वास्तवय् झीके श्रद्धा, लज्जा, दोषरहित गुगु कुशल दान झीसं थुकथंगु स्वंगु सत्पुरुष दान झीसं याये फत धकाः धइगु खःसा थुकियात दिव्य मार्ग धकाः धाइ। दिव्य मार्ग धकाः दु, देवलोकया व लँपु धकाः दु, सुमार्ग धकाः दु, कुशल यानि कि सुगतिया व लँपु दु। वास्तवय् थ्व सुगतिपाखे न्ह्यायेगु व लँपु धकाः धइगु श्रद्धा, लज्जा, लिसेलिसें तुं दोषरहित गुगु त्याग दु, दान दु, थुकथंगु ज्याखँय् झीपिं संलग्न जुइ फत धइगु खःसा दिव्यमय सुखयागु अनुभूति झीसं प्राप्त याये फइ। अठ्ठीमानि भिक्खवे दानवत्थूनि धकाः तथागत शास्तां दानवत्थु सूत्रय् अंगुत्तर निकायलय् आज्ञा जुया बिज्याकथं दानय् झीपिं न्ह्यचिलेत नं च्यागू कारणत दइच्वनी। लुमंकादिसँ नि। अथे अथे झीसं दान बियाच्वनागु दइ मखु। छन्दा दानं देति, दोषा दानं देति, भया दानं देति, मोहा दानं देति। झीके छुं नं छुं इच्छा, आकांक्षा ब्वलन धइगु खःसा, सुनानं छुं यानाच्वंगु खन, जिमि नं यायेका धकाः उकथंगु इच्छा झीके ब्वलन, श्रद्धा ब्वलनसा उबलय् नं झीसं दान याइ। उलि जक मखु, झी गुबलें गुबलें छुं गुगुं थासय् सुं व्यक्तिप्रति मोहित जूसा व मोहया कारणं नं दान बी। गुबलें गुबलें तं वइ हं, क्रोध उत्पन्न जुइ हं, तंया कारणं नं दान बीपिं दु। तं वल कि नं, का स्वयादिसँ। खालि लय्ताल कि जक दान बीगु मखु, तं वल कि नं। हे, वं ला यात, जिं जक छाय् मयाः नं धाये। मन धइगु चिज थज्याःगु मखु। छन्दा दोषा भया। गुबलें गुबलें झीगु मनय् भय उत्पन्न जुल। मनय् डर त्रास उत्पन्न जूसां नं झीसं त्याग याइ। मयाना ला? त्याग याइ। गुबलें गुबलें फलानाम्ह माताजीथाय् झीपिं थ्यनी, हला, मनोकामना पूरा जुइमा धकाः झीपिं भाकल याना। व भाकल यायां अझ झीपिं लाख, 1.25 लाख गुलि गुलि मत च्याकः जुइ छाय्? छुं जुइमा, छुं मजुइमा, भिंगु जुइमा, मभिंगु मजुइमा धकाः कामना याना मखु ला? व मनय् डर व भय दुगुलिं व भयं मुक्त जुइया निंतिं नं झीसं दान यानाच्वनेगु खःसा, लिसे लिसें मां अबुपिसं यदि छुं नं छुं झीत त्यागयागु, दानयागु ज्याखँ स्यनातःगु दु, अले गुगु व वंश परम्परा दु, फादर टु सन धकाः धाइ, जिमि मां अबु बाज्या अजिपिं बराजुपिन्सं निसें चले याना वःगु खः, थुकियात जिमिसं नं यायेमाः धकाः उकथं नं झीसं दान याइ। उलि जक मखु, अले गुबलें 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 मतिइ झीत छु वइ, आः ला व जू, थ्व जू, जू जू जुल म्वाःल का। कम से कम मृत्युं ल्यू, मृत्युं पश्चात जितः कम से कम बांलाःगु सुगति प्राप्त जुइमा, स्वर्गपाखे जि न्ह्याः वनेगु गु चाहिँ जिगु इच्छा पूरा जुइमा धकाः उकथं नं झीसं दान यानाच्वनागु जुइसा गुबलें गुबलें झीसं चित्त प्रसन्न यानाः मन लय्ताय्काः, मनय् लय्तासु भय्बीकाः नं झीसं दान यानाच्वनागु दुइ। गबलें गबलें झीपिं गथे झःझः धायाः छाय् पियाच्वनागु खः, उकथं हे थ्व मनयात नं झःझः धाय्क, मनयात नं च्वछायाः, मनयात नं छाय् पियाः नं झीसं दान यानाच्वनागु व अवस्था दइ। थुकथं च्यागू प्रकारं दान यायेगु व अवस्था नं दइच्वनी धकाः तथागत शास्तां कना बिज्याकथं आः छलपोल छिकपिं गुगु कारणं दान यानाच्वना धकाः जिं न्यंसा छम्हसिनं छगू लिसः बी, मेम्हसिनं लिसः मेगु बी, तर आखिर झीगु मनय् नं छुं न छुं दयाः हे झीसं थ्व त्याग चेतना याये फु खः नि। अय्‌जुयाः थ्व त्याग गुगु दान खः, थुकिं झीगु मनय् च्वंगु व अज्याःगु भावयात थुकिं सालुका बी, ताछाय् याना बी, गुकिं कि झीत लोभ सहगत चित्त झीके दइच्वनी। उकियात मदय्‌का छ्वयेगु, सालुका बीगु व ज्याखँ थ्व दान चेतना झीत न्ह्यचिकी। तर दान त्याग न्ह्याबलें न्ह्यागु अवस्थाय् नं झीसं याये फुगु व दान फुक्क फुक्क छगू हे उत्तिग्यंकं न्ह्यानाच्वंगु अवस्था धाःसा दइ मखु। गथे अष्टमहाकुशल दान मध्ये बुद्ध स्वयं वसपोल लिसेलिसें तुं संघयात झीसं दान बीगु थ्व अवस्थाय् सम्भव मदु। अले थ्व अवस्थाय् सम्भव धकाः धइगु कठिन चीवर दान बीगु व चाहिँ सम्भव खः। गन कठिन चीवर दान यायेगु धकाः धाइ, व कठिन चीवर दान यायेथाय् दकलय् न्हापां ला वर्षावास फचायेमाः, वर्षावास पूवनेमाः। वर्षावास भन्तेपिनि थौं तक नं निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु विभिन्न प्रकारयागु गुगु शासनिक नियमत मध्ये छगू महत्त्वपूर्ण नियम वर्षावास नं खः। स्वलायंकं छगू हे थासय्, छगू हे आरामय् गन वर्षावासया निंतिं तथागतं प्रज्ञप्त यानाः फलाना फलाना थासय् अनुकूल वर्षावास च्वनेगु थाय् धकाः कना बिज्याकथं भन्तेपिसं उखुन्हु असार पुन्हि, यानि कि गुरु पुन्हिबलय् इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि इदवस्सं उपेमि धकाः स्वलायंकं छगू हे थासय् जिपिं संकल्प सहित, छगू प्रतिज्ञा सहित, अधिष्ठानपूर्वक छगू हे थासय् धर्म व विनयत अनुकूल जुइगु कथं धर्म अभ्यासया निंतिं श्रद्धावान दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा व आस्थायात कःघानाः धर्म वृद्धिया निंतिं धकाः गुगु स्वलायंकं वर्षावास च्वना बिज्याइगु खः। व स्वलायंकं वर्षावास च्वनेगु नियमय् नं निताजिकथं वर्षावास च्वनेगु प्रावधान दु। पुरिमिका वस्सुपनायिका, व थें तुं पच्छिमिका वस्सुपनायिका धकाः धाइ। अय्‌धइगु न्हापांगु वर्षावास गुरु पुन्हि, असार पुन्हि नं निसें सुरु जुइगु खःसा, सुं गुपिनि मलाः धइगु खःसा लच्छि लिपा तक हानं वर्षावास च्वनीपिं नं दु। तर न्हापांगु वर्षावास च्वनीपिं भन्तेपिं जक कठिन चीवरया भागीदार जुइगु खः। स्वलायंकं वर्षावास च्वना बिज्याइपिं भन्तेपिं गुगु इलय् कि वा वयाः दुःख जुयाच्वनीगु ई खः। थौंकन्हय् थें तुं व्यवस्थित रूपं लँ, आः थें तुं हाइवे धकाः धाइ, फ्रीवे धकाः धाइ, ततःबालागु लँ उगु इलय् मरु। द्यामं द्यामं न्यासे जुइमाः। भुइँ वा पीगु व अवस्था जुयाच्वनी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं उगु इलय् स्वयं भिक्षुपिनिगु निंतिं प्रज्ञप्त याना बिज्याकथं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं, वर्षातया इलय् स्वलायंकं छिपिं उखें थुखें भौंतारे जुइ मते। वा वः फय् वःगु इलय्, वर्षातया इलय् झंगःपंक्षीपिं तक नं उखें थुखें जुइ मखु। याउँक छथाय् सुरक्षित नकसां च्वनी। अय्‌जुयाः उगु इलय् स्वयं बिम्बिसार महाराज सहित दाता उपासक उपासिकापिनिगु अनुरोध कथं कि गुगु इलय् समकालीन पज्जुसन नियम धकाः दु, जैन तीर्थंकर मुनिपिनि, व हे पज्जुसनयागु वैकल्पिक नियम कथं बुद्ध शासनय् नं स्वलायंकं भन्तेपिं छथाय् च्वनाः धर्म अभ्यास यायेगु, दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा व आस्थायात कःघानाः च्वछानाः न्ह्यायेगु व गुगु नियम विधि खः, थुकियात वर्षावास धकाः धाल। थुकथं वर्षावास भन्तेपिं च्वना बिज्याइ। भन्तेपिनिगु नियम अनुसारं उपोषध कर्म धकाः यायेमाः। 15 न्हुइ छकः पाक्षिक उपोषध कर्म धकाः अमाइ औंसी खुन्हु, पुन्हि खुन्हु तर वर्षावासया इलय् भन्तेपिं वर्षावास फःचाले वंतुं वार्षिक परिशुद्धि आत्मालोचना यायेगु कथं कि भन्तेपिं संघपिं छगू हे सीमागृहलय् मुना, उदक सीमाय् मुना, वसपोलपिनि संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिसंकाय वा वदन्तुमं आयस्मन्तो अनुकम्पं उपादाय। थुकथं दृष्ट परिशंकित लिसेलिसें तुं गु न्हाय्पनं ताःगु श्रुत, अले मिखां खंगु दृष्ट जुल, अले मनय् शंकां लंका जलेगु कथं गुगु विचिकिच्छा धकाः धाइ, उकथं शंका ब्वलनीगु कथंयागु ज्याखँय् तक नं आत्मालोचना यानाः गल्ती द्वंबिद्वंयात हाकनं दोहोरे मयाःगु कथंयागु क्षमाशील जुयाः क्षमा प्रार्थना यानाः क्षमा बीगु कथंयागु वार्षिक परिशुद्धिकरणया ज्याझ्वः धुंकातिनि, अले बल्ल वर्षावास फःचाइगु खः। थुकथं वर्षावास च्वना बिज्याइपिं भन्तेपिं आः नं गुलिगुलिस्यां मतिइ वनी कि स्वलायंकं छगू हे बिहारय्, छगू हे क्वथाय् पिहां हे मवसे, पिहां मवंसे, तर अथे धाःगु मखु। बुलुं बुलुं नियम, स्वयं भगवान बुद्धयागु इलय् हे वर्षावास च्वनेगु सुरुवातय् ला तसकं हे क्वातुक कःघानाः कट्टर जुयाः वर्षावास च्वनीपिं नं दु खः। तर बिस्तार बिस्तारं पिहां हे मवंसे गनं हे वने मखु धकाः खालि भिक्षा छकः वनावल, चुपचाप बिहारय् जक च्वन। तर दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा कथं धर्मया ज्या नं ला यायेमाल। दातापिनिगु श्रद्धा अनुसारं गनं पाठ यायेमाली, गनं उपदेश कनेमाली, धर्म अभिवृद्धिया ज्याखँ यायेमाली, अय्जूगु कारणं यानाः सत्ताकरण यायेगु धइगु नियम त वल। गुगु सत्ताकरणं ल्यू तिनि गुबलें गुबलें थः हे धर्ममित्र वा थः हे मां अबुपिं बिरामी जूसा तापाक्क वनाः उमित स्वः वनेबलय् छन्हु निन्हु अन हे अलमल जुइगु खःसा सत्ताकरण यानाः वनेगु नियम त वल का। उलि जक मखु, सत्ताकरणया नियम जक मखु, गुबलें गुबलें ला वर्षावास च्वनेगु थासय् यदि ततःधंगु समस्या वल, यदि अन थःगु जीवन मृत्युया सवाल उठे जुइगु जुल, थःगु प्रव्रजित जीवनय् हाथ्या अन तःधंगु समस्या वइगु जुल धइगु खःसा, समस्या ब्वलन धइगु खःसा, अज्याःगु इलय् हाकनं वर्षावास परित्याग यायेमाःगु, अज्याःगु परित्याग याःसां ज्यू धइगु नियम तकं वल। गुबलें गुबलें नयेगु थाय् मिले मजुल। गथे 12 गू वर्षावासया इलय् भगवान तथागत शास्तायात वेरञ्जाय् वर्षावास निंतिं प्रार्थना जूबलय् स्वयं प्रार्थना याःम्ह व ब्राह्मणं वर्षावास प्रार्थना याये धुनागु तकं ल्वःमंकल। छाय्कि उबलय् बेसाभा तसकं हे नयेगु त्वनेगु थिके जूबलय्, अले उकी अलमल जूबलय् ल्वःमन। भगवान बुद्ध थेंज्याःम्हसित वर्षावास निंतिं प्रार्थना यानाः नं ल्वःमंकीपिं मदु मखु का, दु। उबलय् भगवान बुद्धं थः स्वयं थः शिष्यपिं नाप चप्पा चुं जक नयाः स्वलायंकं वर्षावास च्वना बिज्यात धकाः नं उल्लेख दु। थ्व जिं धयाच्वनागु छु कि वर्षावास च्वनेगु व गुगु विधि दु, नियम दु, व अनुसारं थुकियात भतिचा अःपुका वने निंतिं अन नियमत नं तथागतं प्रज्ञप्त याना बिज्यात। सत्ताकरणया नियम, वर्षावास परित्यागया नियम, अले वर्षावास नं च्वनेगु उचित थाय् जुइमा, गन गन न्ह्याः अन अन वर्षावास च्वनेगु व नं उचित जुइमा। तथागत शास्तां कना बिज्याःगु गुपिं वर्षावास नियमत दु, थुकियात झीसं कःघानां कःघानां स्वस्वं वनेबलय् तिनि, अले कठिन चीवर धकाः धइगु अन व्यवस्थापन नियम झीसं खनी। खला कठिन चीवर दान धकाः धायेसाथ कि आखिर थन वस्त्र दान यायेगु हे खः। चीवर दान यायेगु हे खः। गुगु चीवर छलपोलपिसं मेमेबलय् नं दान यानाच्वंगु खः। अष्टपरिष्कार मेमेबलय् नं छलपोलपिसं दान यानाच्वंगु खः। तर कठिन चीवर अज्याःगु महत्त्वपूर्णगु दान खः, गुकियात झीसं स्यल्लाःगु दान धकाः धाइ, गुकियात झीसं ग्यसुलाःगु, ग्यसु ग्यंगु दान धकाः धाइ, गुकियात झीसं स्थिर रूपं प्राप्त जुइगु आनिशंसयुक्त दानयुक्त कालदान धकाः धाइ कि निश्चित समयावधि दुने जक दान बी ज्यूगु थ्व संघमूलिक दान धकाः धाइ। गथे कि थौं थन छलपोलपिसं पियदसी वथें तुं शरणंकर भन्तेपिं वर्षावास च्वना बिज्याःगु खः। वसपोलपिन्त कठिन चीवर दान यायेगु धकाः उकथं मनय् तल धइगु खःसा द्वन, द्वन। भ्रमय् लात, भ्रमय् लात कि वसपोलपिन्त दान झीसं यायेगु धकाः मखु, थ्व कठिन चीवर संघयात धर्म गौरवपूर्वक लःल्हायेगु, छाय्‌कि थ्व कठिन चीवर धकाः धइगु संघ मूलिक दान खः। थ्व संघयात बीगु, संघं प्राप्त याये धुसेंलि तिनि नीति नियम अनुसारं कठिन चीवरयागु गु अस्तरण यानाः कठिन दानयात अनुमोदन याये धुंकाः लिपा नियमानुसार सीमागृहलय् वनाः वा उदक सीमाय् वनाः भिक्षु संघं निर्धारण याये ल्यं दनि, बाकी दनिगु का। अय्‌जुयाः थ्व संघयात द्वहल पीगु निश्चित समय दुने जक बीगु। गथे थौं बौद्ध अध्ययन पुचः थुगु कठिन चीवर दानया निंतिं सरिक जुयाच्वन, न्ह्यचिलाच्वन। उकी मध्ये नं थःपिं दायकत्व ग्रहण यानाः उपसम्पदा दीक्षा बियापिं निम्ह राजकीय पण्डित शरणंकर, वथें तुं पियदर्शी निम्हसितं नं थःपिन्सं 20 दँ न्ह्यः दायकत्व ग्रहण यानाः ऐतिहासिक आनन्दकुटी विहारय् उपसम्पदा दीक्षा बियाः थौं दच्छि 20 दँ धाद्दां महास्थविर भन्तेपिं जुल वसपोलपिं। महाथेरो स्थिति वसपोलपिं थ्यन आः। तर लसतां भय ब्यूगु लसता चाहिँ थ्व हे खःसां नं, तर कठिन चीवर वसपोलपिन्त हे लःल्हायेगु धकाः मनय् तयेगु व उचित मजुइ फु। संघयात हे जिमिसं द्वहल पिउ धकाः मनय् तल धकाः धइगु खःसा थ्व उचित जुइ। अय्‌जुयाः थुकथं संघ गौरवं युक्तगु, धर्म गौरवं युक्तगु गुगु थ्व कठिन चीवर दान झीसं थौं भिक्षु संघयात याये खनाच्वन, याये दइगु जुल धकाः झीपिं लय्‌ताये थाय् दुसा, थुगु कठिन चीवर वास्तवय् भगवान बुद्धं थः शिष्यपिन्त छगू सुविधा प्राप्त जुइकथं थ्व नियम वसपोलं प्रज्ञप्त याना बिज्याःगु खः। कठिन चीवर दानयागु महिमा, कठिन चीवर दानयागु गुगु विशेषता, च्वछाये बहःगु उपादेयतायात स्वल धइगु खःसा कि झीसं विपश्वी बुद्ध तथागतया इलय् गुम्ह व नागित दु, व नागित थेर बन्धुमतियागु घटनाक्रम कनातःकथं कि कठिन चीवर दान याना वये धुंकाःगु व अवस्थां गुबलें दुर्गति वने म्वाःगु कथंयागु थःत अज्याःगु आनिशंस प्राप्त जुल। अय् धकाः कठिन चीवर दान बी धुंकाः न्ह्यागु याःसां जिल धाःगु मखु नि। कठिन चीवरयागु आनिशंसयात ला मेरु, सुमेरु पर्वत धाइ नि झीसं। सुमेरु पर्वतयात गथे लः वावः फय्‌वःलिं यक्व नं इकिधिकि संके फइ मखु। उकथं थ्व कठिन चीवर दानयागु महिमा, थुकियागु आनिशंसयात छुं गुगुं तत्त्वं नं प्रभावित याये फु अवस्था मरु। उलि थिर कथं, धीर कथं, स्थिरगु गुगु चाहिँ नि झीत आनिशंस वयाच्वनी। लिसें लिसें तुं थुकियागु बोध यानाः झीसं नं थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याना वन धइगु खःसा, अले निरन्तर रूपं व सुगतियात झीसं नं थः नाला वने फइ। सुगतियात प्राप्त यानाः झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दइगु खःसा, गुगु कठिन चीवर लाभ याना बिज्याइम्ह भन्ते दु, वसपोल कठिन चीवर प्राप्त याना बिज्याइम्हसित अनामन्तचारो धकाः धाइ कि भन्तेपिनिगु नियम अनुसारं छलपोलपिं नं थःगु नियम अनुसारं गनं छकः पिहां वनेबलय् खबर याना वने माल कि मखु? खबर ला यायेमाः। झी छेँय् छेँय् च्वनेबलय् गनं पिहां वन, पासापिं नापलात, का फलानागु थासय् नवने नु धकाः साक्क भिंक नयावल, अले छेँय् वयेबलय् जाबुपति गथे खः अथे जुइबलय् अले ल्वापु जुइ ला कि मजुइ? न्ह्याक्व हे बांलाःगु छेँय् च्वनाच्वंसां, न्ह्याक्व हे बांलाःम्ह जहान जूसां, न्ह्याक्व हे बांलाःपिं परिवार जूसां नं थुकथं व सूचना आदान प्रदान मजुल धइगु खःसा छु जुइ? अन कलह वइ, कलह वइ, हला। थन नं उल्लेख यानातःकथं भन्तेपिं नं थथे नियम दु। विहारं पिहां वनेबलय् का जि फलानाथाय् छकः वना वये नि, थुलि टाइमं जि लिहां वये। तर कठिन चीवर भागीदार, कठिन चीवर प्राप्तम्ह व भिक्षुयात अनामन्तचारो गुबलें गुबलें, हला, व बिना सूचना निमन्त्रणाय् थ्यंसां तबि नं व गुगु दुक्कट आपत्ति धकाः धाइ, व चिचिधंगु आपत्तिं नं मुक्त जुइ धकाः उल्लेख यानातःगु दुसा, असमादान चीवर धकाः धाइ। यानि कि गुगु मेमेबलय् जूसा त्रिचीवर अधिष्ठान याना जुइपिं भिक्षुपिं, तर थ्व गुगु कठिन चीवर भागीदार जुइ धुंकाःगु अवस्थाय् गणभोजनयागु नं सुविधा, लिसेलिसें तुं यावदत्त चीवर धकाः मेमेगु चीवर वस्त्रयात नं परिभोग यायेगु अवस्था, चीवरोपाद धकाः धाइ, सांघिक चिजवस्तुयात नं छ्यलाबुला याना वनेगु अज्याःगु सुविधा प्राप्त जुइ धकाः उल्लेख यानातःगु दुसा कठिन दाता परिवारपिन्त नं उकथं छगू आनिशंस प्राप्त जुइगु खँ थन उल्लेख यानातःकथं वास्तवय् कठिन चीवर दातापिं विघ्न बाधा रहित कथं उखें थुखें न्ह्याये फुपिं जुइ। झी मनय् गनं वंसां, गनं च्वंसां नं छुं मजूसा ज्यू, छुं मजूसा ज्यू धकाः मनय् ला वः नि। तर कठिन दाता परिवारपिन्त नं थुकथं पंगः, कचिंगः, यानि कि थुकिं मुक्त जुयाः बाधा व्यवधान रहित कथंयागु जीवन हने खनेगु छगू आनिशंस खःसा, निगूगु कथंयागु आनिशंस कि अधीनस्थ सामानयात झीसं सुरक्षित जुयाच्वंगु व अनुभूति झीसं प्राप्त याये फइ। गथे कि थौंकन्हय् छलपोल छिकपिं गन नं च्वनेबलय् झीत छगू इन्स्योरेन्स, छगू सुनिश्चित जुयाच्वनेगु मनय् दत कि झीपिं यंक न्ह्याये फु। मोटरसाइकल न्हून्हू न्याना बीबलय् थौंकन्हय् मस्तय्, हला, इमि नं व मोटरसाइकल नं थौंकन्हय् इन्स्योरेन्स यायेमाः, हला। हेल्थ इन्स्योरेन्स धकाः हेल्थ इन्स्योरेन्सया खँ वइ। अझ व इन्स्योरेन्स हेल्थ जक मखु, लाइफ इन्स्योरेन्सया खँ वइ। अय्‌जूबलय् झीत छुं परे जुल कि तुरुन्त झीत उकिं सुविधा प्राप्त जुइ। अय्‌जुयाः निगः प्यंगः ध्यबा ला खर्च जुयाच्वनी इन्स्योरेन्स यायेबलय्, तर मालय् खःसा उकिं झीत परिपूर्ति यानाबीगु अवस्था दु। अय्‌जुयाः थ्व कठिन चीवर दातापिन्त नं छगू उकथंयागु लाइफ इन्स्योरेन्स झीसं अनुभूति याये थें तुं थथःपिनिगु जीवनय् गुगु अधीनस्थ सामान सुरक्षित जुइगु व अवस्था दइच्वनीगु खःसा, अले नसा त्वसा मदय्‌कं मगाः। आहार बिना झीगु जीवन सुयागुं नं न्ह्याइ मखु। अय्‌जुयाः सब्बे सत्ता आहारठित्तिका एक नाम किं धकाः उल्लेख यानातःकथं मनूतय्‌गु जीवनय् जक मखु, सकल सत्त्व प्राणीपिनिगु आधारभूत आवश्यकता धकाः धइगु नसा त्वसा खः। अय्‌जुयाः झीसं गुबलें गुबलें धाइ, eat to live, live to eat। म्वायेया निंतिं झीपिं नइच्वनापिं खः कि नयेया निंतिं म्वानाच्वनापिं खः? लुमंकादिसँ। झीपिं नयेया निंतिं म्वानाच्वनापिं मखु, म्वायेया निंतिं नइच्वनापिं खः। यद्यपि म्वायेया निंतिं नइच्वनागु खःसां नं व नसा त्वसा गुबलें गुबलें लुइ खः, लुइ मखः। नसा त्वसाया कारणं यानाः व जू, थ्व जू, छु जू, छु जू जुइका च्वनेमाली। झीसं स्वयेबलय् नये मखन कि जक समस्या जुइ, नये मखन कि जक दुःख जुइ, नये मखन कि जक मनूत सी धकाः च्वनी। नयेगु आपाः जुल कि नं मनूत सीपिं दु। झी गुबलें गुबलें जू नि, व मज्यू, थ्व मज्यू, न्हापा चाहिँ नि नये मखनाः दुःख, आः नये खंबलय् चाकु नं मज्यू, व नं मज्यू। अय्‌जुयाः थ्व नयेगु नसा त्वसां नं ग्यारेन्टी नकसां, अय्‌जुयाः नसा त्वसां नं झीत दुःख मजुइगु व अवस्था, अज्याःगु पुण्य आनिशंस प्राप्त जुइ धकाः उल्लेख यानातःगु खःसा, अले थःगु सामान लोप मजुइगु व आनिशंस प्राप्त जुइ। चस्मा छ्यनय् तयाः माला जुइपिं झीपिं, ताःचा प्वाँय् गन तयाः, गन गन त्वःफित अन अन तयाः हाकनं माः जुइपिं। अझ गुलिं गुलिं ला छगू जमानाय् आः ला मस्यू थन दु ला मरु। छुं छकू तंसा मनय् शंका जुइ, शंकां लंका जलइ थें तुं दकलय् सु कमजोरी खः, उइत पाः याइ का। अले काःम्ह छम्ह, पाल्याः मेम्ह, अय् जू ला कि मजू? अय्‌नं जुइका च्वनापिं झीपिं। अले गुबलें गुबलें व ताःचा प्वाँय् ला लछि निला लिपा ला अन स्वाने तःलाय्‌क ल्यू। अथे जुइका नं च्वनेमाः नि झीपिं। अज्याःगु लोप मजुइगु कथंयागु व अवस्था, सामान मतनीगु व अवसर झीत चूलानाच्वनीगु खःसा, मेगु आनिशंस धकाः धइगु कठिन दाता परिवारपिन्त अवसरय् अवसर दइ। अवसर धकाः धइगु सुइत मयः, फुक्कस्यां यः। भाग्य धकाः धइगु सुया मयः। तर भाग्यय् जक झीसं विश्वास यानाः ल्हाः प्वःचिनाः चुप्प जुयाः कर्मय् ख्वट्टा धकाः च्वनां जुइ मखु हाकनं नि। फुक्कं पूर्वजन्म यानाः जक जू धकाः धाल धाःसा थ्व वर्तमान जीवनय् ला छुं छां मयाः जि ज्यू। सुंक क्वथा पालय् जक सुंक च्वंच्वं हां जि ज्यू। पुण्य नं यायेमाः, छुं नं यायेमाः। न्हापाया जन्मय् यानाः वयागु गाः गाः। तर कर्मयागु सिद्धान्त अनुसार गुबलें गुबलें झीसं छु धाइ, गुलिं गुलिं पुण्य धर्म बल्लाःपिं, न्हापायागु पुण्य रूपी व पुसायागु फल सइच्वनीबलय् गथे बैंकय् ब्याज वइ नि, ब्याज। ब्याजं झीपिं फुरुंग फुरुंग मजू ला? आः थौंकन्हय् जक भतिचा खँ पाः का थ्व, हला। तर जिं धायेत्यनागु छु, पुण्य धर्म झीसं याना वःकथं उकियागु आनिशंस झीत दयाच्वनी, अवसर नं झीत चूलानाच्वनीगु खःसा छलपोल छिकपिं, झीपिं सकसिनं थौं थुकथंयागु महान आनिशंस प्राप्त जुइगु, गुगु नागित उपदानय् उल्लेख यानातःकथं छगू थिर धीर कथंयागु पुण्य लाभ जुयाच्वनीगु कठिन चीवर, अष्टमहाकुशल दान मध्ये छगू महत्त्वपूर्ण कठिन चीवर दान थौं झीसं याये खनीगु जुल। छलपोल छिकपिं सकलें सकलें झीपिं नं न्ह्यज्याः वने फुपिं जुइ फयेमा धकाः नं दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थुगु उपदेश कनेया निंतिं जितः सुअवसर चूलात। उकिया निंतिं वर्षावास च्वना बिज्याःपिं क्वथें तुं थुगु एहिपस्सिक विहारय् नं संस्थापक प्रमुख जुया बिज्याःम्ह आवुसो भिक्षु पियदर्शीयात नं दुनुगलंनिसें मैत्रीपूर्ण साधुवाद, कृतज्ञता ज्ञापन सहित थुगु विहारयागु उद्देश्य, लक्ष्य सहित याउँक न्ह्यायेमा छलपोल छिकपिं दाता उपासक उपासिकापिनिगु सुहृद सहृदय प्राप्त जुयाः छलपोलपिनिगु ग्वाहालि नं निरन्तर रूपं थुके च्वजाजां वनेमा धकाः नं कामना सहित हाकनं छकः बौद्ध अध्ययन पुचः कठिन दाता परिवारपिन्त नं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थुगुगु उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।